My YouTube family, Happy New Year। पूरा भारत वर्ष ला हैप्पी न्यू ईयर। काफी अच्छा रोशनी देत हे और रोशनी तो खड़े हे जगह देख सकत हे। ए दे। ये रूम के चाबी खुल गे। ते बिनत बिनत जात हे, पूरा ऐसे गोल किंदरत किंदरत ही बिनत बिनत। तो संगवारी हो, फाइनली हमन दू ठा रूम के अंडा बिन डारे। आने वाले साल को सलाम कहत रह जाए। संगवारी हो, फाइनली रैकिंग हो गे पूरा रूम के। तो संगवारी हो, फाइनली साइड में आ चुके हैं। पांच रूम के अतकी अंडा निकले। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से, तहे दिल से स्वागत करत हूँ। आज न्यू ईयर, हैप्पी हैप्पी वाला न्यू ईयर 2024। लेकिन रोशनी ला कहत हूँ, लेकिन आत नहीं हो, बीच करीब नया साल मुबारक हो। बहुत संगवारी हो, बहुत जो जियाना पड़थे, चिल्लाना पड़थे, आ, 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 वीडियो बनावे के, लेकिन नहीं आए। का हो जाथे ले वीडियो में आए बता, परेशानी लागथे। चाय बनाथे संगवारी हो, काम करके आए हन। 5 घंटा चिल्लाए हो तब जाके। पीबो तहले देना चाय बनत बनत, तहले ना सब झिला गोठियाबो। यूट्यूब चैनल वाला मन ला सब झिला, my YouTube channel, happy family, happy new year, नया साल मुबारक हो 2024। हैप्पी वाला new year. My YouTube family, happy new year. पूरा भारत वर्ष ला हैप्पी न्यू ईयर। प्रभु पिता परमेश्वर आप मन की जिंदगी में खुशियों से भर दे, मिरेकल मनी से भर दे, पिता परमेश्वर आशीष से भर दे। यही दुआ करता भगवान हमके मन के उनकी जिंदगी में खुशियों से भर दे भाई, पूरा खुशी और नया जिंदगी में प्रवेश करे हो ना। किसी के बारे में गलत मत बोलिहा, किसी के बारे में बुरा मत करिहा, किसी के बारे में चारी मत बोलिहा, ठीक है। मन ला साफ करके नया जिंदगी में प्रवेश करो और कुछ आप मन पर नया गुड न्यूज ही, ठीक है। संगवारी हो, हमन अतका दिन के नया साल हमन हमर गांव में नून पानी मनात हन। फर्स्ट टाइम कर्नाटक में मनात हन। आज अंडा बिने बर आए हमन, त हमन अंडा बनात बनात नया साल मनाबो। हाँ, काय भाई, आज दिन भर की जिंदगी वही रही, यहाँ तो काम बंद हो ही नहीं ना, छुट्टी मिलने वाला है ही नहीं। तो अंडा ला बिनबो, जैसे बिनथन डेली वैसे। अभी जस्ट अभी दाना दे के आए हन कुकरी मन ला, और दाना के दे के आगे हाथ मुंह धोए हन, चाय वाय बनात हन हमन जगह, और खाना पीना भी बनही। ओकर बाद तहन 8 बजे, और 8 बजे तहन जाबो कमाए बर। लेकिन कल के ब्लॉग देखे हो ना कि चिकन पार्टी कर रहे हैं, हमर सर ह दे रहिसे नया साल के दिन, लेकिन एक दिन पहले दे दे रहिसे नया साल के, आज नहीं दे रहिसे, तो एक दिन पहले बना लो कहे रहिसे, तो हमन बना ले रहे हैं। सब्जी तो अभी बचे है, कल के सब्जी है, ठीक है, तो बताता हूँ आप मन ला। तो देख सकत हा कल के सब्जी बचे, तो नया साल में खाबो। कैसे जी संगवारी हो, आप मन भी कहाँ कहाँ पार्टी गे है, कैसे करे है, तो अपन कमेंट जरूर करू भाई। कौन कौन से जगह में आप मन पार्टी मनाए जात हो, हमर साइड के मन, हमर छत्तीसगढ़ के मन। बलदा पिकनिक मनाए चल रहा संगवारी हो, सब जी हमन तो पिकनिक मनाए कर्नाटक आए हे वन। चुप ना, एमन ना कैसे करे जानथस? पिकनिक ला मना के, खा के, पी के आगे तब वीडियो ला देखा। हाँ। जाने? हाँ। अब वीडियो लेट भी आथे वैसे भी। हाँ। तो संगवारी तो सब कुछ कर ले, मोर वीडियो ला देखा थे, एंजॉय करत हे। तो अपन जरूर अपन राय दो, कहाँ कहाँ गए हो, कहाँ कहाँ घूमे हो, का करे हो, तेला अपन जिंदगी के बारे में कमेंट में जरूर बताओ, ठीक है? तो चलो ठीक है संगवारी, चाय वाय बना दे, खाना पीना पकाबो, तो हम जैसे डेली की तरह फिर काम में लगबो। त संगवारी, फाइनली खाना पीना हमन के हो गे। और देख सकत ह सूर्य दर्शन दिस हे नया साल में, ये बहुत कुछ अच्छा करिस हे। आन दिन ले ना सुबह सुबह टाइम सूर्य भी देखे मिलनी मिले, तो आज देख सकत ह ये दे काफी अच्छा रोशनी देत हे और रोशनी तो खड़े हे जगह देख सकत हे ये दे, ठीक है। तो बहुत अच्छा फील होत हे, शरीर ले एनर्जी मिलत हे। और रोशनी रेडी हो चुके हे, अभी साइड में जाबो बूता करे बर, अंडा बिनबो, ऑफिस में लेगबो, अउ बूता तो भी डेली के। तो जाबो अभी हम। तुमन अंडा चिकन खा, हमन अंडा बिनबो। हाँ, तुमन सब पार्टी करो नया साल में, हमन बस यहाँ काम बूता के पार्टी करबो। कैसे? हाँ। हाँ। अंडा के पार्टी करबो संगवारी। तो चलो ऑफिस अंग चलथन और चाबी वाले लेथन और साइड अंग चलथन। तो संगवारी साइड अंग आ चुके हैं हमन, एक ठो दरवाजा खोल दे हैं जेका, और रोशनी अंडा बिने बर ट्रे भी लिया है, देख सकत हे दे। और वही दे जात हे रोशनी है, देख सकत हे वही ट्रे रखत रखत मुहटा मन में जात हे। और मैं ह चाबी खोलत खोलत जात हूँ। यहाँ पर देख सकत है, मैं चाबी खोलत हूँ। ये दे, ये दे, ये रूम के चाबी खुल गे। यहाँ लगा देव, ये निकाल देव, फिर से चलत हूँ साइड अंग। ये दे। तो संगवारी हो, ये दे अंडा बिने ट्रे पकड़ ले, अंदर घुस चुके हूँ। और आज सब अंग पल्ली ढका है ना, आज निकाला नहीं दिस, काबर बहुत ज्यादा ठंडा दिस ओकर बर। और रोशनी ह देख सकत हो, बिनत बिनत जात हे, पूरा ऐसे गोल किंदरत किंदरत ही बिनत बिनत। तो मैं ये साइड एंगला बिनत बिनत चलत हूँ। तो संगवारी हो, फाइनली हमन दू ठा रूम के अंडा बिन डारे। साइड में एक ठन रोशनी धर के लेगे हे हाथ में, और मैं धर के लेगत हूँ। तब फटाफट सबके रूम ला बिनथन अंडा ला सब रूम के, ओकर बाद हम गिनती कर पूरी के लेगबो ऑफिस में। तो संगवारी हो, फाइनली सब रूम के अंडा बिन डारेन, ठीक है। और यहाँ पर देख सकत हा, ये देख सकत हा, सब रूम के अंडा अतका कन हे रे, अतका कन अंडा। और रोशनी हे पल्ली ला भी निकालही, ठीक है। और यहाँ पर गाड़ी आत हे, तहन मैं जोर के लेगहूँ, और ओतके कन ला हाथ में धर के लेगत नहीं बने। तो संगवारी हो, फाइनली देख सकत हा, अंडा ला जोर डारे हन ठेला गाड़ी में। तो चलथन, यहाँ पर नोनी बाई बैठे हे एक झी, और लइकन बैठे रथे गा खेले बा, मन बस गाड़ी में बैठ के झूलत रथे, है ना। तो चलथन भाई, पहुँचा के आथन। तो संगवारी हो, ये दूसरा कलेक्शन है ना, ये दूसरा कलेक्शन देख सकत हा, अंडा बिन डारे हन, ऑफिस संग लेगबो। अब हड़बड़ी में बिनना पड़थे, हड़बड़ी हड़बड़ी में बतात नहीं बने, जे जगह मन लागही, ओ जगह बताहूँ आप मन ला अपडेट। तो चलो, अब चलथन ऑफिस। तो संगवारी हो, रोशनी काय गाना गात रही, चल बता। भुला गई। माइक लगे, चल। आने वाले साल को सलाम कहत रह जाए। आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम, छोटा सा हमारा कुकरी फार्म। वही के, वही के, ओतकी गाना गा, बहुत ज्यादा हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मैं हा दवाई ला दे डारे सब लोग के, और रोशनी यहाँ पर रैकिंग करत हे, देख सकत हो। और संगवारी हो, कर्नाटक में भी सब जगह मस्त कुछ कुछ बांटत हे। हमारे जगह एक ठा गांव है नारायणखेड़ा, वहाँ पर ना बिरयानी बांटत हे और सब खुशी मनात हे, पटाखा फूटत हे, मौज करत हे, ऐश करत हे। और हमन यहाँ काम बूता में भिड़े हैं। अब चलो, अब रैकिंग ला करथन, अब काय करबो, ओकर बाद फिर से अंडा बिनबो। 2 घंटा चल दिस। संगवारी हो, तीसरा कलेक्शन बिन डारेन, अब पहुंचाबो ऑफिस में। संगवारी हो, फाइनली रैकिंग हो गए पूरा रूम के, और तीन कलेक्शन अंडा भी चल दिस। अब चौथा बचे हे, 12 बजे के है, 11:40 के। तब तक मैं हा फीड सीड शिफ्टिंग करता हूँ, कुकरी मन बर दाना बनाता हूँ। कैसे जी? और नया साल की इच्छा तो जिंदगानी है। नया साल में बहुत मेहनत करना पड़त हे। अब मेहनत करत हन, लेकिन साल में मेहनत करबो ना, तब तो कमा खाबो। पैसा वो तो मिलही। हाँ, पैसा वो तो मिलही। तो ठीक है, चलो मैं फीड बनाता हूँ। अब टाइम हो गया, अब हमन ला फीड बनाए के। देख सकत हा कांटा, और यहाँ पर देख सकत हा फीड, ये रूम ला देख सकत हा, पूरा फीड रूम है। कुकरी मन के दाना है, तो जे दे बनावत में है, तो तौल तौल के, तो चलो पूरा कंप्लीट बनाथन, ओकर बाद अंडा बिनबो। तो यहाँ पर देख सकत हा चार बोरी, और वहाँ पर एक बोरी है, पाँच बोरी, पाँच एक छः बोरी, छः बोरी पूरा बना डारे, छः बोरी। संगवारी हो, 12 बज के अभी समय है, और अंडा फाइनली बिन डारे, सकेल डारे, कलेक्शन हो गए। यहाँ पर देख सकत हा, ये देखो, छः रूम के, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, छः रूम के पूरा कलेक्शन हो गए। अब एला ऑफिस से पहुँचाबो और नहाबो धोबो, खाबो पीबो। संगवारी हो, नहा धो के सक गेन, खाना खाए भिड़े हूँ, आधा भी हो गए खाना। अब कुकरी खात हूँ, तीन टाइम पूरी कुकरी, रतिया बिहने फिर 12 बजे। एकरा देख सकत बाँचे कतक झड़का थे ना। त संगवारी हो, अभी के राउंड 2 बज चुके हैं, अब चलबो काम करे बर। रोशनी काय देखत हे, काय देखत हे? टिकली, टिकली खोजे, टिकली मुड़ी में लगाबे, मुड़ी में टिकली लगे। तो चलथन अब, 2 बज गे। तो संगवारी फाइनली साइड में आ चुके हैं, यहाँ पर ताला खोल रही। और यहाँ पर मोर फीड देख सकत हा, ये फीड निकालहूँ ये दे, और कुकरी मन ला देहूँ। तो संगवारी फाइनली में पूरा छः रूम के फीड दे डारे, फीड मतलब दाना कुकरी मन खाथे, अपन पेट ला भरथे। हो गए कंप्लीट। आ जगह टंकी भरत हे, तो पानी टंकी चालू कर दे हूँ, एमे गोली भी डालना है। पहले ब्लॉग अपन देखे छो, अपन ला दिखा रहे हूँ कैसे डालथे तेला, लेकिन चढ़ के नहीं दिखा सकूँ, कल गिरे के नौबत आ गई जिससे तो डर लगथे भाई मोबाइल बना के, मोबाइल पकड़ के जाबे त। ठीक, चलो अब आगे देखथन, उतना काम करथन। अंडा तो चल दिस एक टाइम के, अब लास्ट टाइम बचिस, 2 बजे के अंडा भी चल दिस। तो संगवारी हो, टंकी में पानी भी भर के डिंका ल भी धोवा के, अउ ये देख ठेला गाड़ी हमर, जेमा फीड सीड दाना साना लेथन, ये सब ला ले लेके करना है रूम मन में आस पास में। आप के जतका ला भी बताए हूँ मतलब ब्लॉग में, लूज ला आधा का नाप नाप के तौल तौल के रखे रहे हूँ। अब गुल्ला गुल्ला डालथों, साथ में लेथों अउ करथों। आई है देख सकत है झाड़ू बहारत है सब जगह ला। मोर नावा शर्ट ला पिन ले है आज, अतके भभक में ना रे। हाँ, तो गर्मियों तो करत है। गर्मी करत है? तू तो भभक में गर्मी करत है, का पिन है? कतका घाम है। कतका घाम है? एकदम हे कद्दी का टूरा मन से शर्ट में ना रे। यस। का करत हस जी? मैं? देखा तो काय करत हूँ। ये सामने काम निकाल दे। तो संगवारी हो, 5 बजे 15 मिनट बाकी है। अब लास्ट समय आ गए, लास्ट कलेक्शन। एक बाद हमन के छुट्टी होही। तो देख सकत है कुकरी मन है एदे। और सब तरफ पल्ली ढक दे हैं, इस साइड ला भी ढक दे हैं। आज बहुत जल्दी पल्ली ढका दिस। एमन कोन जनी टेम्परेचर देखथे काय, कतक डिग्री सेल्सियस हो जाए, कुकरी मन ला कुछ हानि मत होए, ओकर बाद जल्दी कर देथे, टाइम बदलत रहथे। तेरे ट्रेस नहीं आने हमें इधर ट्रेस। तो चलो अंडा ला बिनथों फटाफट। संगवारी फाइनली अंडा बिन डारेन, पूरा कंप्लीट होके बिन डारेन। देख सकत हा पांच रूम के अतकी अंडा निकले। हाँ, एदे चाबी दे देता आज दरवाजा ला। देखिए चाबी ला दी ही एदे सिनेमेटिक शॉट। जल्दी दे। अल्ले, चाबी हो गया ना? हो गया। चाबी हो गया, अंडा बिन लिए। अब चलते हैं ऑफिस में अंडा रख के घर। घर पहुंच गया हूँ। तो संगवारी हो, अब सुते बर जात हूँ मैं। हाँ, काफ़ी रात हो गया, 8-9 बज चुके हैं। ओतका टाइम जैसे मैं आए अंडा ला बिन के, तहन ओकर बाद हाथ पैर धोए और आराम करे, खाना पीना खाए, खा पी के अब सुतत हन। और का संगवारी हो, काफ़ी ज़्यादा वीडियो बनाई डार रहे हूँ और हाथ पैर अतकी ज़्यादा दुखथे संगवारी हो, तहन सुत जात हूँ, दिख जाए तो भुला जात हूँ मैं। बहुत ज़्यादा हेवी काम है संगवारी हो, आप मन बाहर कब घूमत हो। तो चलो, रोशनी तो सुत गई, देख सकत है ये देखो, और मैं भी सुते बर जात हूँ। तो नया साल तो हमर इस तरह से बीतिस संगवारी हो, हमर नया साल हा, नया साल के दिन काम करना पड़िस, जैसे काम करथन वैसे कुछ नया तो नहीं होइस, होता काम होइस, लेकिन जिंदगी में होही कुछ ना कुछ नया, विश्वास है मोला, जरूर विश्वास है। तो ठीक है संगवारी हो, आप मन ला फिर से जाते जाते बोल देत हमें happy new year 2024, welcome to. तो संगवारी हो, नया साल के आप मन ला ढेर सारी शुभकामनाएं। नया साल में फूलो फलो बढ़ो आगे बढ़ो। चलो इंस्टाग्राम के आईडी मोर बगल में ही जाके फॉलो कर लो। हमर चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, फॉलो कर दो, सब कुछ कर लो, बटन दबा दो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।